हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले देवों के देव महादेव के प्रणाम करतनी, आदि शक्ति मैया पार्वती के प्रणाम करतनी। आप सब जितना गुरु बहिना गुरु भाई हमरा के यूट्यूब के माध्यम से हमार कथा कहानी सुनत रहनी, आप सबके भी हम प्रणाम करतनी। और हमेशा के तरह आज भी हम एगो शिव चर्चा कथा लेके आइल बनी। दो बहन के एकरा में कहानी बा। यदि शुरू से अंत तक सुनम तो ये कथा आप सबके पूरा समझ आई। और कहल बा कि कौनो पूजा पाठ के कथा, शिव चर्चा कथा, कौनो कथा आधा अधूरा ना सुने के चाहिए, काहे कि आधा अधूरा सुनम कौनो ज्ञान ना मिलेला। तो चली दीदी कथा के ओर बढ़ल जाओ। देखिए एगो गाँव में एक जना रहले, परिवार बड़ा सुंदर रहे, बढ़िया घर दुआर रहे, खेती बाड़ी रहे और बड़ा सुखी से वो परिवार चलत रहे। दीदी वो परिवार में देखी एगो आदमी रहले, पत्नी रहत रली। दोनों जना के शादी ब्याह हो के आई रहे और कुछ ही दिन बाद दीदी एगो बेटी पैदा होतिया। बेटी पैदा भइल, वो बेटी के नाम वो दोनों जना लोग रखल पूर्णमासी। पूर्णमासी ऐसे रखल दीदी काहे कि वो लड़की के जन्म पूर्णिमा जौन होखेला, पूर्णिमा के स्नान हम निकल जाला, वही दिने वो लड़की के जन्म भई रहे। तो ऐसे वो लड़की के नाम वो लोग पूर्णमासी रख देले रहे। और बढ़िया से फिर घर चले लागल। घर में कोनो चीज के कमी ना रहे, एकदम सब लोग सुखी रहे। देखी दीदी धीरे धीरे समय बीतल। वो औरत जे रहली गर्भवती हो गईले। 9 महीना बीतल। 9 महीना बीतला के बाद देखी कि एगो और लड़की पैदा होतिया। लड़की जब पैदा भइल, पत्नी जे रहली वो लड़की के मतारी रहली, उनकर देहांत हो गई, मर गईली। देखी अब जवन लिखल रहे उहे भइल। वो आदमी के पता चलल कि दूसरी हमार बेटी भइल बिया और भइला के बाद हमार पत्नी के देहांत हो गई। देखी वही दिने वो बाप जे रहले बेटी से नफरत करे लगले, काहे कि लड़की भइलिया त हमार पत्नी मर गई। देखी वो लड़की के देखले नहीं और नाही वो देखे चाहस। देखी टोला पड़ोसा जुटल, सभी लोग समझावे लागल कि अरे होने के टाल सकेला और ये पहला घटना नहीं खे, एकरा पहले भी बहुत ऐसन घटना भइल बा कि बच्चा भइल बाटे और मतारी मर गइल बिया। ऊपर वाला जे लिखले, जे चाहले उहे भइल बाटे। लाख समझौला के बाद दीदी वो बाप ना मनले। और घर में जितना भी लोग रहे, दादा दादी कहल जाला कि मतारी बाप के बाद कोई प्यार करेला तो दादा दादी, वो लोग दादा दादी भी नफरत करे लागल। घर भर के लोग नफरत करे लागल। बाकी लगभग जितना लोग सब रहे उहे सोचे कि लड़की भइलिया तो मतारी के खा गई। वो लड़की के बाप जे रहले ओकर नाम अमावस्या रख देले। अमावस्या ऐसे रखले कि अपना माई के ही ले गई। जब भइल त वो लड़की के देखस ना, वो लड़की के समझस ना, ओकरा और ताकस ना। बड़की लड़की के नाम रहे पूर्णमासी। ओकरा से इनका बड़ा प्रेम रहे। कौनो बात वो लड़की से कहस, बुलावस, खिलावस, लेकिन ये छोटकी बेटी के तरफ नजर उठा के ना देखस। ये दीदी देखी धीरे धीरे अब समय बीतल। लड़की 6 साल के हो गई सन, 6-7 साल के भइली सन। देखी त गाँव में एगो शिव जी के मंदिर रहे। वो मंदिर में जासन पूजा करे, पाठ करे। वो पति जे रहले उनका दुख रहे कि अरे हमार जिंदगी के तहस नहस ये लड़की होके कर देलक। देखी अपना काम काज में लागल बड़े, वो लड़की से कोनो मतलब नहीं खे। धीरे धीरे दीदी समय बहुत बीतल। लड़की से आन हो गई सन। अब वो आदमी बाप सोचले कि ठीक रहित कि एकनी के शादी ब्याह करके और दूसरा के हाथ बाह धरा देती और अपना घरे जैती सन। जैसे तैसे तो हमारी जिंदगी कटता और कटी। देखिए दीदी जौन बड़की बेटी पूर्णिमा रहली, उनका खतरा ये लड़की के बाप जे रहले बड़ा सुंदर घर खोजले, धनी मनी घर खोजले, बढ़िया दान दहेज देवे के सब सकरले। लेकिन उहे छोटकी बेटी जवन रहे, अमावस्या जवना के नाम रखले रहले,
ओही गांव में उहो लड़की के बियाह तय करत रे। जवना गांव में बड़ी वाली बेटी के रिश्ता कैले बने दिखले बने, ओही गांव में एगो गरीब परिवार में देखत रे लड़का। इससे देखत रे कि अरे एकरा के हमरा दान दहेज ना देवे के पड़ी और एकर जिम्मेदारी हमरा ऊपर ना आई। गरीब होई, बहुत कम खर्चा में एकर शादी बियाह हो जाई। इस सोच के उहे गांव में गरीब परिवार में एगो लड़का से शादी तय कर दी हले दीदी। देखिए दोनों लड़की के शादी करके और विदा कर देले। लड़की दोनों अपना घरे चल गई सन। बड़ी वाली जब बेटी गई अपना ससुराल में तो देखी धन दौलत सब चीज रहे, घर में नौकर चाकर रहे, कौनो चीज के कमी ना रहे। छोटी वाली बेटी गई तो देखला कि अरे पलानी बा, झोपड़ी बा और एगो हमार बूढ़ सास बाड़ी, परिवार में और कोनो लोग ना बा, एगो पति के सिवा और एगो सास के सिवा। लेकिन लड़की दुखी ना भइल, काहे कि जब हमार बाबूजी जी हमरा के ना मानेलन तो दुखी भइला के का बात बा। लड़की के बढ़िया से पता रहे कि हमार बाबूजी जानबूझ के गरीब परिवार में हमार बियाह कैले बाड़ी। अब बड़ी वाली लड़की जौन पूर्णमासी रहली ऊ शान शौकत से घर में बाड़ी, हंसी खुशी से बाड़ी, कोनो काम धाम करे के नहीं खे पड़त, काहे कि नौकर चाकर लागल बड़ा सन। ये लड़की अली तो अपन चूल्ही चौका करे लगली। धीरे धीरे देखी दीदी समय बीते लागल। ए बड़ी वाली लड़की जे रहली पूर्णमासी देखी, उनकर सास ससुर उनकर ससुराल के लोग भी शिव गुरु के भक्त रहे, शिव गुरु के चर्चा हमेशा करे करावे। अब एक दिन देखी शिव चर्चा ठानाता उनका घरे, बड़ी वाली के घरे सारा टोला पड़ोसा में नेवता आई, गांव मुहल्ला में नेवता भेजैली कि हमरा घरे काल शिव चर्चा बा, सबके आवे के बा। देखिए दीदी वो बहन अपने बहन के नेवता ना भेजली। देखी बहन रहली गरीब घर में रहली, शिव चर्चा अब काल होके चालू हो गई, सब लोग जाए लागल। अब उन्हीं के छोटी वाली बहन जे रहली अमावस्या, उनका घर के आसपास से लोग जाए लगल उनका बहन के घरे। कहल कि तहरे बहन के घरे शिव चर्चा बा, हमनी जाता निसन का नहीं खुजत। कहली कि ये गुरु बहना कैसे जाई, रउआ लगिन के बुलैले बाड़ी तो रउआ लगिन जाता नहीं लगी। हमरा के हमार बहन है, हमरे दीदी है, लेकिन हमरा के नहीं पूछले तो हम कैसे जाई। अब देखी बिना बुलावे कहीं गईला पर अच्छा ना लागेला। देखी पड़ोसी में जो गुरु बहना लोग रहे जात रहे, कहले कि अरे ना बोलवली तो उसे का, हमनी कहता नहीं सना शिव गुरु के चर्चा होता, मंदिर है, पूजा पाठ है, अरे ओकरा में कैसहू जाए के चाहिए, नहीं बुलावे तो कोई जाए के चाहिए, भगवान के पर प्रसाद लेके आवे के चाहिए, उसे घर में शांति मिलेला। देखी सब समझत रहली, लेकिन मन में इनका चले कि हम गरीब बानी, शायद हमार बहनिया हमरा के यही से ना बुलैलखिया। अब सब लोग लागल कहे कि ये गुरु बहना अरे रउआ चली, शिव गुरु के तो चर्चा रउआ करी ने, और रउआ शिष्या बानी तो रउआ चली। तैयार हो गईली, अब हाथ बाह गुरु बहना लोग पकड़ल, अरे चली चली, लेके चल गई लो शिव चर्चा में। शिव चर्चा में गई लो, सभी लोग बैठल, पीछे वो बैठ गईली, जगह रहे। शिव चर्चा चालू हो गई रहे, 3 घंटा की शिव चर्चा भइल, समाप्त हो गई। देखी अब शिव गुरु के प्रसाद भोग लगा के अब बटाए लागल। इन्हीं के बहन प्रसादी बांटे लगली, बांटत बांटत गईली। अब पीछे जब गईली तो देखा तरी कि रे ई हमरे बहनी आयल बिया, एकरा के तो हम बुलैलो ना रहनी, लेकिन ई बिन बुलावे काहे आ गईल बिया। देख के क्रोधित हो गईली, गुस्सा आ गईल उनका, जे हम ना बुलैनी, बिना बुलैले हमरा घरे दुआरा पता ना काहे आ गई। देखिए दीदी सबके प्रसाद बटली, सबके दिहली, लेकिन बहन के प्रसादी ना दिहली कि हम बुलैले जब ना रहनी, बिन बुलावे आइल बिया तो एकर साजा एकरा ये होके के चाही, प्रसादी ना दिहली। देखी अब एगो गुरु बहिना कहली कि ए बहिना अरे अपना बहन के प्रसादी दी, कहली कि अब तक खत्म हो गई। देखी अब इनकर बहन जे रहली अमावस्या भर भर आंख लोर हो गई, कहली कि अरे
बहिन तो दीदी हमार सबके प्रसादी दे देलक और हमरा के ना देलक। हमरो बाल बच्चा बाड़ा सन, घरे हमार सास बाड़ी, सब लोग प्रसादी के इंतजार करी। हम जाएम तो हमरा से मांगी तो हम का कहें। देखी दीदी भर आँख लोर ले निकल गईली। अब घर के पास में के दूगो गुरु बहिना लोग रहे, कहली कि ये गुरु बहिना रउआ जाता नहीं हमरा घरे, तो हमरा सास से कह दे हम कि उ गईली है नैहर कोनो जरूरी काम से, और हमरा बचवन के कह देम कि तोहर माई बिहान परसों आ जाइहन, मामा की है गईली। वहाँ से रोवत रोवत नैहर के राह पकड़ ली हली। अब जात जात गईली जब तो देखा तारी एगो मंदिर लौकता। वो मंदिर दुर्गा मैया के रहे। वही जा बैठ के सोचत रहली कि काहे हमरा सथे हमर दीदी ऐसे कैला खिया आ रोवस झर झर। तो वही जा देखी एगो बुढ़िया दाई रहली। बुढ़िया दाई कहली कि काहे बेटा काहे रोवता रो, अरे कौन दुख बाटे। कहली अमावस्या जेकर नाम रहे कि का कहीं हमरा तो दुखे दुख बाटे कि हमारे नामे अमावस्या है। हम बहुत अभागिन लड़की हैं। जब हम पैदा भईनी ना तो हम अपना माई के खा गईनी, इस सारा लोग कहेला और हमार बाबूजी भी कहेनी। अब बुढ़िया अम्मा जे रहली लगली समझावे कि ये बेटा दुख से ना घबराइल जाला, अरे दुख बात तो सुखो होई तहरा। बुढ़िया अम्मा जे रहली कहली कि बेटा एगो काम बा कर देबो का। कहली कि हाँ बताई ना कौन काम बा। तो देखा ना मंदिर है दुर्गा जी के, तनी प्लास्टर जौन बा है सब गंदा हो गईल बा, तनी सफाई कर दी है तो धूल मिट्टी ला गईल बड़ा सन। कहली कि कोनो बात ना हम साफ कर देतनी। तुरंत दीदी ला के पानी लैली धोली पोछली और कहली बुढ़ी अम्मा से कि अम्मा काम हम कर दे नहीं धो दी हनी, चला तनी लेट होता। अब निकल गईली वहाँ से। देखी रोवस उनका देह के शक्ति हीन होखल जाए। कहल जलाई दीदी देखी कि कितनो बलवान शरीर होखे ऐसन जौन दुख मिलेला ना तो शरीर लागेला थरथराए। चला सब चलत चलत हार जा। थोड़ा दूर जब आगे गईली तो देखा तारी कि एगो महादेव के मंदिर मिलता। अब सोचा तारी चौतरा रहे कि कहे ना यही जा बैठ के थोड़ा आराम कर ले। रोवत रहली ओहू जा बैठ के। एगो बूढ़ बाबा रहनी। बाबा पूछा तनी कि बेटा काहे रोवता रो, कौन ऐसन दुख बा। कहली कि ये बाबा का बताई हम अपना दुख के। अरे हम जन्म जाते दुखियारी हैं, हमार नाम अमावस्या है। हम जब पैदा भईनी ना तो हमार माई मर गईली, तबे से लोग सब कहेला कि अपना माई के खा गई। कोई दुखिया नाम से पुकारेला, कोई अमावस्या कहेला। बाबूजी हमार बियाह भी कैले तो गरीब घर में बियाह कैले। ये बात से हम दुखी नहीं थी, लेकिन हमार घर सही से सुखी से ना चलेला, इससे दुखी बनी नहीं हर जाता नहीं। बाबा कहनी कि बेटा अरे सुना दुखी मत होगा, आज दुख बा काल तहरा सुख जरूर होई। बाबा कहनी कि बेटा देखा ना महादेव जी के मंदिर है, शिवलिंग धोवे के बाद तनी इनार से पानी हमरा से निकली नहीं, तनी इनार से पानी निकाल के ना हुई तो शिवलिंग टाइम बा तो धो दा। कहली कि बाबा रउआ कह देनी तो हम धोब, काहे कि हम थोड़ा जल्दी चल जाई लेकिन धो के जाई। पानी निकलनी इनार से और शिवलिंग के धो दिहली, सर सफाई कर दिहली। कहली कि बाबा चल तनी ना तो लेट हुई। ये दीदी देखी अब जात जात कुछ ही दूर नैहर के रास्ता बचल रहे। नैहर जाए खतरा एगो गंगा जी के पार करके जाए के पड़ी। चल गई रहली गोएड़ा। अब पार नदी करे के रहे। देखी नदी पे जब गईली तो देखा तारी कि कौनो नाव वाला एजकवा बाना, कैसे हम जाई। तो देखा तारी कि नदी के आरार पर एगो बूढ़ी अम्मा उजको बैठल बाड़ी। बूढ़ी अम्मा से गईली तो कहली कि अम्मा हमरा ओह पार जाए के बा, हमार नैहर पड़ेला ओने कि नाम वाला लौकत नहीं खलो, कोई बाकी ना रउआ देखनी है। बूढ़ी अम्मा कहली कि अरे बेटा नाम वाला ओह पार गईल बाड़े, अब आवते हुई है कि तू बैठ। अब बैठा रहली।
बूढ़ी अम्मा कहली के बेटा बड़ा माथा में जू हो गई बड़ा सन, तनी निकाल दी तू तब तक ना वाला आवता। कहली हाँ काहे ना, आई ना बैठी। लगली जू निकलली देखी तब तक ना वाला आइले। बूढ़ी अम्मा कहली के बेटा जाना तो शाम हो जाई। देखिए दीदी नाव पर बैठली ओह पार चल गईली। अब उतर के नैहर जब गईली तो भौजाई उनकर रहली एगो। भौजाई देखली तो आके गले मिल ली हली। कभी भी हमार ननद आवेली तो 6 महीना के काम अगुआ के चल जाली। दाल पूरा करके चावल जितना छाटे बीटे के रहेला सब इकट्ठा करके तेल राशन पताई 6 महीना के सरिया के हमार ननद चल जाली। इससे भौजाई बड़ा प्रेम करस उ ननद से। देखिए दीदी रहली 2 दिन रहली, सारा काम काज सरिया दिहली और भौजाई बड़ा खुश रहस उ ननद से। देखी एक दिन कहली कि ए भौजी अब हम चलतानी। 2 दिन बीत गई कि लइका परेशान हमार होई असन। भौजाई देखी कुछ कपड़ा बच्चन के इनका बच्चन के सरिया के रखले रहली और झोरा में कुछ सामान रखले रहली। कहली कि ए बबनी जब जातानी रउआ त हई झोला में सामान रखले बानी लेके जाई रउआ। कहली कि ए भौजी अरे इकर का जरूरत बा। भौजाई कहली कि नाना बबनी अरे लेके जाए के पड़ी रउआ के ले जाई। लेके अब झोरा दे दिहली। झोरा लेके अब निकलल बड़ी नैहर से। देखी अब उहे गंगा जी पार करके फिर ससुराल भी आवे के रहे। अब देखा तरी तो बूढ़ी अम्मा जे रहली उ फिर ओ आंट पर बैठल बड़ी। त गईली त कहली कि अम्मा रउआ यही जा रहीला का। बूढ़ी अम्मा कहली कि हाँ बेटा अरे हम यही जा रहीले ज्यादातर। कि कहाँ जाता रहू अब। कहली कि अम्मा अब जाता नहीं ससुराल नैहर मिल ली हनी। कहत रही कि बहुत बढ़िया बात बा कि बेटा तहरा ला एगो हम चीज रख ले बानी। कहली जे का ए अम्मा। कहत रही झोरा ले ले बाड़ू ना, ओ सही हमहू एगो झोरा में सामान रख ले बानी। उ तहरा जरूरी के सामान बाकी बेटा ले ले जाई तू। अब कहत रही कि अम्मा काहे कि हमरा के देता नहीं। कहली बूढ़ी अम्मा की ना ए बेटा लेके जा। अब वो झोरा बूढ़ी अम्मा थमा दिहली। 2 गो झोरा हो गई। अब लेके जात रहली मंदिर में जमना रुका रहली महादेव जी के। अब वही चौतरा पर बाबा बैठा रहनी। तब तक बाबा देख ली हनी। कहनी कि ए बेटा अरे कहाँ जाता रू अब एने आवा। गईली कहली कि ए बाबा हम जाता नहीं अब ससुराल। बाबा कहनी कि बड़ा सामान ले ले बाड़ू, भारी सारी बाड़ू। कहली कि हाँ हई देखी ना हमार भौजी देले बाड़ी और हई एगो झोरा गंगा जी के अरारे एगो बूढ़ी अम्मा रहनी ना उ हई दे देनी कि ले जाई तहरा जरूरी के सामान बा। बाबा कहनी कि बेटा बड़ा नेक काम कैलू कि देखा ना महादेव जी के मंदिर है, एकरा में बहुत सारा सामान चढ़ावे ला लो भक्त लोग। गौरा मैया के जवन की सामान वो औरत लाई के बाटे, औरत के पहने ला सामान बाटे। कि को झोला हमरो लगे बाए बेटा लेके जैतू कि हम साधु संत आदमी बानी, ओकर जरूरी हमरा का बा। औरत लोग के सर श्रृंगार के सामान है कि बेटा ले ले जा। रुको यही जा लेके आवतनी। अब बाबा गईनी मंदिर में और मंदिर में से एगो झोरा लेके आवतनी। बाबा थमा दिहनी के बेटा ले जा। अब वहां से लेके देखी 3 गो झोरा हो गई। अब जल्दी जल्दी निकलल बाड़ी। अब आवतारी अपना ससुराल के गोयड़ा। त दुर्गा जी के अब मंदिर जहाँ रहे उ त दुर्गा मैया रहनी। अब देखी अम्मा के भेष में रहनी। कहतनी के बेटा अरे सुना है ने सुना जाता रुका। कहली कि हाँ अम्मा जाता नहीं लेट होखता चले जाइब तनी संकेरे। अब बूढ़ी अम्मा कहनी कि अरे बेटा अरे रुका ना एगो सामान बा बेटा। अरे लुगा कपड़ा बा देखो हम पर पुरनिया आदमी हो गईनी और नया नया लड़की सबके तहनी लाई के पहनेला साड़ी लुगा बड़ा सन के बेटा ले जा। हम हे उम्र में का करम पहन के ले जा तू। वो बूढ़ी अम्मा एगो अवरी झोरा सब कपड़ा कसल रहे। उ झोरा में एक से एक साड़ी रहे। लेके अब वो झोरा दे दी हनी। अब
इजे अमावस्या रहली 4 गो झोरा 2 गो हाथ में आ 2 गो देह में लटका लिहली और भारी सारी से गईली ससुराल। ससुराल जब गईली तो सास दुआरे बैठा रहली, लइका खेलत रहलसन। लइका देखला सारे माई आ गईल, माई आ गईल, मामा के यहाँ से माई आ गईल। अब लगलसन हल्ला करे, खुश हो गईलसन माई के देख के। सासू उठ के अब घर में गईली, बोलेली के अम्मा जी चली ना। अब गईली तो सास सब सामान लगली देखावे के अम्मा जी देखी ना, हम गईनी तो ऐसे बात हो। अब देखावा तारी पति भी इनकर रहले। अब झोरा जब खोला तारी तो देखा तारी कि इनकर भौजाई देले रहली, ओकरा में इनका बेटी बेटा सबके कपड़ा रहे, सास के साड़ी रहे, इनकर सारा घर भर के कपड़ा ओकरा में भौजाई देले रहली। अब नदी पर देखी बूढ़ी अम्मा जे झोरा देले रहनी, उ झोरा के खोला तारी तो ओकरा में भर झोला चाउर रहे। एक झोरा चावल जब रखा तारी ओकरा में तो पूरा डेहरी भर जाता। अभी देखते रह गईली, सोच लिहली अब कि अरे वो गंगा मैया रहनी, कोई आम औरत ना रहे। अब तीसरा झोरा के बारी बाजवन की महादेव जी के मंदिर से बाबा देले रहनी, वो झोरा खोला तारी तो देखा तारी कि खाली सोना के सिक्का, चांदी के सिक्का, हीरा मोती भर झोरा बड़का झोरा में बा। अब समझ गईली कि वो बाबा ना रहनी, वो महादेव जी रहनी। ये दीदी देखी अब सोच में पड़ गईली। चौथा झोरा के जब बारी आइल, दुर्गा जी के स्थान से जौन मिला रहे वो बूढ़ी अम्मा जे देले रहनी, उ झोरा खोला तारी त खाली ओकरा में जेवरात रहलसन। और साड़ी एक से एक महंगा साड़ी रहे ओकरा में। अब सारा बात अपना सास के और पति के बता दिहली। अब इनके पति कहत रहे कि काहे ना हमनी के लगे तो पहले पैसा कौड़ी ना होकत रहला तो हमनी के पूजा पाठ करावत ना रहनी हसन। अब तो इतना सामान हो गईल बा, सब भगवान के देवल बा, तो यही में ते तू भंडारा करवाव, पूजा पाठ करवाव, चर्चा करवाव और पूरा गांव नेवत द। अब सारा लोग के न्योता भेजवली, बहनों के न्योता भेजवली। बहन जे रहली पूर्णवासी अब सोचा तारी कि अरे ओकरा घर में तो खाए पे अभाव रहेला और वो पूरा पूजा पाठ करवावतिया, चर्चा करवावतिया, ओकरा में भंडारो करावतिया। अरे बा इतना पैसा आइल कहाँ से। अब इस सोचली कि हम जरूर जाए। ए दीदी देखी अब शिव चर्चा 2 दिन के बाद वो दिन आ गई, चालू हो गई, पूजा पाठ चालू हो गई, भंडारा होके लागल। सब अड़ोसी पड़ोसी गांव के लोग सब जा गई, बड़ा भीड़ और बड़ा खूब सुंदर व्यवस्था कैले रहली। बहन जब अली पूर्णमासी तो देखते रह गईली। अब देखी पूजा पाठ करके जब खत्म भइल, भंडारा खत्म भइल, बहन अब पूर्णमासी के ज्यादा प्रसादी बांध के दिहली कि घरे जाइए तो सब घर के लोग के दिहे। बहन प्रसादी ना लिहली। अब पूर्णमासी पूछा तारी कि हमरा के पहले तू ये बात बताओ कि तू इतना रातों रात अमीर कहाँ से हो गईली। सारा बात पूर्णमासी जे रहली वो बतैली कि अरे दीदी तू शिव चर्चा जे करौलू, हमरा के प्रसादी ना दिहलू। हम वहाँ से नैहर चल गईनी, रास्ता में जात रहनी त मंदिर मिलल, ऐसे बात है, उन्हें से आईनी तो सब झोरा हमरा मिलल। और वो देखनी तो सब सोना चांदी एक से एक हीरा मोती है, कपड़ा लाता इतना महंगा महंगा जौन पहनले बनी, ये सब देखत आरू एकरा अलावा भी धइल बा। सारा अब दिल में उनका छल कपट ना रहे, पूरा बात साफ साफ बता दिहली। कहत हरी कि ना हम प्रसादी ना लेहब और हमहू जाइब नहीं हर। घरे गईली, फाटल चीटले दीदी कपड़ा पहन ली हली, फाटल चीटल कपड़ा पहन लेली और सब सुनने रही ऐसन ऐसन बात भई रहे। जात जात गईली दुर्गा जी के अब मंदिर मिलता, वही जा बूढ़ी अम्मा बैठा रहनी। वो पूछनी अम्मा कहाँ जाता रू, तो नहीं हर जाता नहीं। बूढ़ी अम्मा कहने की अरे बेटा देखा ना तनी हमरा मंदिर के सफाई कर दी है तू। कहतरी हम सफाई ना करब, हमरा घर में सर सफाई करेला
नौकर चाकर लागल बड़ा सन, कह के निकल गईली। आगे जब गईली तो उहे महादेव जी के मंदिर मिलता, बाबा मिलता नहीं। उहे चौतरा पर बैठा रहनी। बाबा पूछनी कि बेटा कहाँ जाता रू? वही जाऊ जाके खड़ियाई रहली। कहली कि जाता नहीं हर। बाबा कहनी कि बेटा, सब बाबा भी जानत रहनी, सारा लीला तो जानते रहनी महादेव जी जब स्वयं रहनी तब। अब बाबा कहनी कि नहीं हर जाता रू ये बेटा, तनी पानी भर के इनार से शिवलिंग के सफाई करके जाई, तू धो धा दिया। तू कह तरी कि अरे हम सफाई ना करब, हम सफाई काम काज ना करीला, काहे कि हमरा घर में कई गो नौकर चाकर बाड़ा सन। उहों से निकल गईली। गंगा जी के अबांट पर किनारे जब गईली तो उहे बूढ़ी अम्मा बैठा रहनी। कहनी है बेटा कहाँ जाता रू? फिर बतैली। बूढ़ी अम्मा कहनी कि नाम वाला उन्हें गईल बावता, तब तक तनी हमरा मुड़ी में से जू निकाल दी तू। कह तरी नाना अरे हम ही सब काम ना करीला कि हम जाता नैहर, हमरा लेट होता, कह के निकल गईली। अब देखी नैहर जब गईली ये दीदी तो उहे भौजाई रहली, मचिया पर बैठा रहली। देखा तारी, अब मन में सोचा तारी ये दादा ई आइल बाड़ी तो पता ना अब कौन कांड करके जइहन, जब आवेली तब झगड़ा लहेड़ होला और हमेशा धन दौलत के घमंडे में रहेली। मचिया पर बैठा रहली, उठली नहीं। 2 दिन रहली, कौनो काम काज करसन। चले के बेरा कह तरी के भौजी हमरा के कुछ दे द, जे हमार दिन बड़ा खराब चलता, बड़ा मुसीबत हो गईल बाटे, बड़ा दुख हो गईल बा। देखत नहीं खू है फटरी लुगरी पहनले बानी कि कुछ दे द। कह तरी भौजाई कि हम रउआ के का दी? अरे रउआ तो बहुत सारा चीज बा। कह तरी अरे भौजी कुछ दे द। भौजाई का कैली कुछ कपड़ा अवर एगो दूगो लुगा डाल के झोरा में झोरा थमा दिहली। निकलली नैहर से और गंगा जी के आट पर गईली। उहे बूढ़ी अम्मा भेटा तनी। बूढ़ी अम्मा से कह तरी के अम्मा जा तनी, हमरा के कुछ दे। बूढ़ी अम्मा एगो झोरा थमा दिहनी। अब वहां से निकल के महादेव जी के मंदिर पहुंचा तारी। अब बाबा के पास बैठा रहली। कह तरी कि जा तनी ससुराल, ए बाबा कुछ दे दी हमरो के। बाबा एगो झोरा ला के दे दिहनी। 3 गो झोरा हो गईल। वहां से निकलली। अब ससुराल के गोइड़ा आ गईली। नजदीक अली तो दुर्गा जी के मंदिर में जाके रहली। तब तक वो बूढ़ी अम्मा मिल गईनी। बूढ़ी अम्मा से मंगली। अब बूढ़ी अम्मा कहतनी कि हाँ एगो झोरा हमरो पास बा, जाता रू तो ले जा। अब देखी खुशी खुशी से 4 गो झोरा ले रहली। अब सोचत रहली कि अरे हमरो 4 गो झोरा मिलल बा और बहिनियों के 4 गो झोरा मिल रहे, हमरा इतना सोना चांदी मिलल बा जे एकरा में, और हम ओकरा से अमीर बन जाई। अब खुशी से लेके घरे जाता रही। घरे गईली, मन में देखी अब सोचत रही कि झोरवा तनी जाई खोली। गईली ये दीदी झोरा खोली। देखी जौन पहला झोरा जे खोला तारी भौजाई देले रहली, नीमन लुगा कपड़ा रहे। लेकिन अब महादेव के आशीर्वाद देखली, उनका करनी के फल देखली कि नीमन लुगा फटरी लुगरी बन गई रहे। देख के क्रोध में हो गईली कि हमार भौजाई देख कैसन कपड़ा देले बिया हमरा के। अब गंगा मैया के आंट पर जवन झोरा मिला रहे उ झोरा खोला तारी की देखी एकरा में का बा। गंगा मैया जे रनी बूढ़ी अम्मा के भेष में एक झोरा बालू कस के ओकरा में दे देले रहनी। अब उहो झोरा देख के फेंक दिहली। महादेव जी के मंदिर से जौन झोरा मिला रहे बाबा देले रहनी, जौन पुजारी बाबा, उ झोरा खोला तारी तो ओकरा में देखा तारी कि खाली सांप गोजर बिच्छू निकला तारा से झोरा से, और भर घरे एने उने जाके घुसे लगला सन। डेरा गईली। लेकिन फिर सोचा तारी कि चौथा झोरा खोली कि चौथा झोरा में कहीं गहना होना होई। चौथा झोरा अब खोला तारी। ये दीदी देखी उ झोरा में खाली माटी भरल रहे। अब देख के बड़ी इनका टेंशन हो गई और बड़ी गुस्सा में हो गईली। एगो लबदा उठैली और अपना बहन के घरे पहुंच गईली कि हमरा से लबराई बोलक कि लबराई काहे बोलक हिया, आज हम ओकरा के बता दे।
देखिए दीदी दंदनाथ अबू अमावस्या जरली उनका द्वार पे ई पहुंच गईली। अब जाता री बिना पूछले अमावस्या के 3-4-5 लगा देता री लबदा से। कहता री कि रे तू हमरा से झूठ बोलली, तू इतना धन दौलत कहाँ से लैली, कैसे लैली, ऊ हमरा के ना बतैली कि उहे झोरा हमरा मिलल बा। जेतरे तू कहले रहली बतौले रहली ओही जा से झोरा मिलल बा। हमरा में खाली धूल माटी मिलल बा और खाली गोजर सांप बिच्छू मिलल बा और तोरा सोना चांदी मिल गई। देखी अब अमावस्या घबरा गईली। कहत रही कि देख इहे करनी के फल ह। बहन से कहली कि तहार सोच गलत बाटे, हम तहरा के सही बतौले बानी। तहरा लालच रहे, हमरा लालच ना रहे। तहरा घरे जे गई रहनी तू हमरा के प्रसाद ना देले रहलू और हम जब नहीं हर गनी सारा सामान मिलल और सब एक ही मंदिर से मिलली। जहाँ से तहरा मिलल बा झोरा ना होके तो मिला के तू देख। लेकिन जबरदस्ती गरीब बन के तू गई रहलू, ई तहरा करनी के फल ह। हमरा के प्रसाद ना दिहलू न। स्वयं भगवान जे बानी न शिव गुरु उ नाराज हो गई रहनी। वही जैसे चालू भइल हमरा के प्रसाद जे दे दिहले रहतू न, ई कुछू हमहू इतना अमीर ना भई रहती। लेकिन हम गईनी, हमरा ई सब महादेव जी दिहनी, मैया दुर्गा दिहनी, गंगा के किनारे बैठा रहनी उ गंगा मैया दिहनी। अब बात पूर्णमासी के समझ आ गई कि सही में हम लालच करके गई रहनी। देखी बड़ा समझौली अमावस्या। कहली कि ये दीदी भले तहरा से छोट बनी, अरे अमीर गरीब का ह। भगवान जब जेकरा के चाह देनी उ अमीर बन जाला और जब जेकरा के चाह देले बानी उ रातों रात गरीब बन गईल बा। ई कई गो प्रमाण बा, उठा के देख ली ह। लेकिन ऐसे मन में कब मत करिया हमरा के ना दिहलू प्रसाद। हमरा अलावा अगर कोई और भी तहरा दुआरा जाए, कोई भी तहरा दरवाजा पे पहुंच जाए तो ओकरा के खाली हाथ मत भेजिया। देखो ऊपर बैठ के भगवान जी देखतनी, महादेव जी देखतनी। बहिन जे रहली पूर्णमासी हाथ जोड़ लिहली अमावस्या के। कहली कि ये बहिन भले तू हमरा से छोट बाड़ू लेकिन समझदारी बहुत बा कि हमरा गलती के हमरा सजा मिल गईल बा। आज से ऐसा कोनो गलती ना करब और तहरा से हमरा बहुत बड़ा ज्ञान मिल गई, सीख मिल गई। कबो केकरो के ऐसे ना करब। कहली अमावस्या की हाँ अमीर गरीब कबो मत देखिया, एक नजर से सबके देखिया और भगवान के नजर में सब भक्त एक लखा होके ले। ए दीदी आप सबसे भी कहब, देखी अरे रउआ दरवाजा जे प्रसाद के आ जाए ना ओकरा के रउआ प्रसाद दी। काहे कि ओकरा के प्रसाद देहब न तब भगवान शिव गुरु महादेव खुश होके नी और रउआ के इतना भर देहब न कि रउआ कहियो कहीं ताके के ना पड़ी, कौनो चीज के कमी ना हुई। आप सबके कथा पसंद आइल हुई दीदी तो हमरा कमेंट में हर हर महादेव लिखेम। धन्यवाद।